जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। मां दंतेश्वरी ला चढ़ाई जाही 11 किलोमीटर लंबी चुनरी। डेनेक्स के 300 महिला मिलके बनावत हे। सीएम भूपेश बघेल करही अर्पित, बनही वर्ल्ड रिकॉर्ड। कोरबा मा कोयला चोरी, निशाना मा ग्रामीण, बोलिस हम अपन काम करत रहेन, सीआईएसएफ जवान ह रोक रोक कर पीटिस, गश्त म निकले रहिस जवान। राज्यपाल के ट्विटर हैंडल ठप, दू बेर हैक हुइस, अब संचालन बंद। साइबर थाना एसएसपी ले शिकायत, एलन मस्क के एक पोस्ट ला करे रहिस चेक। चार धाम यात्रा ला लेके उत्तराखंड सरकार के बड़े फैसला, 7 दिन बर बंद रही ऑफलाइन रजिस्ट्रेशन। पूजा सिंघल केस ला लेके रघुवर दास ह हेमंत सोरेन म करिस वार, बोलिस ऊपर ले नीचे के ओर बहात हे भ्रष्टाचार के गंगोत्री। पुणे म दू अलग-अलग हादसा म डूबिस नौ लोगन के मौत, पांच महिला और चार 10वीं के लइका शामिल। ड्राइवर मन ला महंगा ईंधन ले राहत दे बर उबर ह कई शहर म बढ़ाइस किराया। जम्मू कश्मीर म सुरंग के हिस्सा ढहे ले 10 मजदूर मलबा म फंसिस, कई घायल, बचाव अभियान जारी। उत्तर प्रदेश म आज वकील के हड़ताल, राज्य सरकार के फैसला के खिलाफ मनाही विरोध दिवस। बिहार म लालू यादव अउ ओखर बेटी के खिलाफ सीबीआई ह दर्ज करिस एक अउ केस, राबड़ी आवास समेत 17 ठिकाना म छापेमारी। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।